होरमर एथरा लक्कदत, लेकिन ती जमा अंड़सका ददा दीदी बगारो, भैया बगारो, होरमारिन जोहार, मुजरा नन्दन और लगदन। इन्ना ता जे टीप रई, आद रई कुँड़ुख़ उज्जोत नाम एकासे। ई टीपन नाम अख़ा लक्कादत। ई टीप जोक उल्ला ती बचताना टूड़ना मना लक्की रई। अरा ई टीप जे रई ईद दोय नाख़ खंदहा नू अट्टका रई। इदिन जोक जोक नन्ते काला लक्कादन। ई टीप गही टूड़ुस तलदस पीयूष लकड़ा। गुमला ता, गुमला चैनपुर ता रुआबोस सिलपीढ़ी पद्दा ता आस ई टीपन टूड़का रअदस। ई टीप गही पत्त नू आस इदिम बाचका रअदस कि कुँड़ुख़र एकासे नाम एन्दरा ननोत, पच्चा परिया एकासे रहचा, अरा पुना परिया एकासे मनो, अदिन इदिन ईस कत्था अय्या बाचका रअदस। आस जे काबरी टीप टूड़का रहचस, आ बेड़ा झारखंड राजी मला बंचकी रहचा, मने ई पच्चा परिया में बिहार राजी बरा ता दिम कत्था हेके। अन्नु आस जे तंग्है जोक ती ख़द्द परिया ती जोक परिया गुट्ठिन एरदस, त आद ती अख़दस कि ई कुँड़ुख़र एकासे पच्चा परिया नू रआ लगियर, अन्ने लेखा अक्कुन कुँड़ुख़र जोंख़र मला रअनर, अन्ने लेखा मला मन्नर। लेकिन ती टीप तरा बरओत। पेल्लो का जोंख़ डेरा रहचा आ परिया। पेल्लो का जोंख़ डेरा रहचा आ परिया, लूर धरा काला लगियर धुमकुड़िया। पेल्लर का जोंख़ डेरा रहचा आ परिया, लूर धरा काला लगियर धुमकुड़िया। धुमकुड़िया, धुमकुड़िया केरा बरचा अक्कु पुना परिया। ई टीप नू टूड़ुस बादस, पेल्लर चाहे जोंख़र जे भी मना, होरमर जे रहचर, आर ओन गुसन जुमरा लगियर, रआ लगियर, जे इदिका दिन बाद कॉमन हाउस बानर, इन्ना कंसेप्ट नू बानर आलर, या जे क्लब लेखा ने लेखा मनी, खट्ट भी कुँड़ुख़ कत्था कंसेप्ट भी बादत, बादत। पहें नम्है जे कंसेप्ट के अनुसार कत्था बादत आद हिके धुमकुड़िया। धुमकुड़िया नू होरमर रआ लगियर, तो पेल्लर गे जुदम, जोंख़र गे जुदम, जोंख़ एड़पा अरा पेल्ल एड़पा, एन्ने लेखा कत्था बातारआ लगिया। तो असन जे उल्ला माख़ा नना दरा असन अंड़सा लगियर, आर असन लूर धरा लगियर। लूर धरा लगियर कत्था कि ने कोहाँ मना लगियर, ने पद्दा खप्पन होरमी तो कोहाँ मना लगियर, कजली मना लगियर, या ने ददा दीदी बगर नू होरमी तो कोहाँ मना लगियर। असन आर पुना पुना कत्था ओरे नना दरा तेंगा लगियर। इन्ना एकासे मंजा केरकी रई, इन्ना निंग्है गुसन कत्था तेंगा लक्कादन, ते निंगन ऑनलाइन तेंगा लक्कादन, मोबाइल नू तेंगा लक्कादन, टैब नू, कंप्यूटर नू तेंगा लक्कादन, यूट्यूब के माध्यम ती निंगन तेंगा लक्कादन। पहें असन जे रहचा, कुँड़ुख़र जे जोंख़ एड़पा नू रआ लगियर, असन जोंख़ एड़पा नू रआ नू आर पुना पुना कत्थन अख़ा लगियर, धरा लगियर। इन्ना कुदते उंगते ऑनलाइन नू धरा लक्कादन। अन्ने लेखा दे, ख़ने आसिन आस बअदस कि पेल्लो का जोंख़ डेरा रहचा, आर असन रआ लगियर, आर लूर धरा लगियर। अक्कुन आस बअदस, अक्कुन धुमकुड़िया केरा, आस बअदस कि अक्कुन धुमकुड़िया मुंजरा केरकी रई। बरचा अक्कुन पुना परिया। आस बआ लक्कादस अक्कुन पद्दा नू धुमकुड़िया नू जोंख़र पेल्लर मला रअनर बग्गे। आर असन मला रअना गे पत्त नू आस कत्था बआ लक्कादस कि आ अक्कुन जे रई लूर धरा गे अक्कुन इसन मला बरनर। आसी कत्था बआ लगदस। एन्ने लता धुमकुड़िया कुन मल एथरा लगी रई, होरमर गे एड़पा नू दौ ती रअनर, एड़पा कोठरी ढेर बग्गे मंजा केरा, एड़पा नू दिम बग्गे रआ लक्कनर। ख़नास बअदस कि धुमकुड़िया केरा अक्कुन धुमकुड़िया लूधरा मल बरनर, अक्कुन पुना परिया बरचा केरकी रई। असन अक्कुन एन्ने लेखा मला मनी कि जोंख़र अरा पेल्लर लूधरा गे जोंख़ एड़पा या पेल्ल एड़पा या धुमकुड़िया कानर। अक्कुन टीप नू बअदस, जोंख़र पेल्लर चेड़ा चेपलोकर कानर लूरकुड़िया। आस बअदस कि अक्कुन जे रई जोंख़ मना, चाहे निके पेल्लर मना, सन्नी मना, कोहाँ मना, चेड़ा मना, आर होरमर, सन्नी ती लेके जोंख़र उठी, होरमर कानर लूरकुड़िया, अक्कुन कानर लूरकुड़िया, स्कूल, कॉलेज, एन्ने लेखा नू कानर। नाम हूँ अक्कुन कादत, नीन हूँ कादर, नाम अक्कुन लूर धरा गे एकसन कादत, लूर धरा गे लूरकुड़िया कादत। असन जे नमा गे लूर ख़क्खरई, आ लूर ख़क्खरई लूरखुस ती, माने टीचर, शिक्षक ती, मास्टर ती नमा गे लूर ख़क्खरई। आ जे लूर चिओ, अब लूर ख़क्खरओ, अब जे रअनर, आर नम्है मझी ता, नम्है पचगी अरा दादा दीदी गर, कका कके गर आर मल्लर, पहें आर निकिर हूँ मना ओंगनर, आर कुँड़ुख़र हूँ मना ओंगनर, खटवर हूँ मना ओंगनर। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ पद्दा रई, कुँड़ुख़ पद्दा गे मझी नू लूरकुड़िया रई, होले मना ओंगी कि लूर चिऊ आबोर कुँड़ुख़र मनोर। एन्ने लेखा इदरी। तो पहें अक्कुन बदलारा केरकी रई, व्यवस्था जे अक्कुन बदलारा केरकी रई। अक्कुन लूरकुड़िया नू होरमर कानर लूर धरा गे। बअदस लूरकुड़िया ती पुरनारनर कानर कोहाँ लूरकुड़िया। लूरकुड़िया ती पुरनारनर कानर लूरकुड़िया। कोहाँ लूरकुड़िया ती उड़ियारनर राजी गनिया। आस बअदस टूड़ुस बअदस केरा होरमर तो का लक्कनर लूरकुड़िया, अरा लूरकुड़िया ती होरमर लूर धरा लक्कनर, अरा पुरना लक्कनर। मने ऊब जी एकासे परदी काली अरा कोहाँ मनी के लक्कन जा हके। अन्ने लेखा अवस्था की कत्था तेंगा लक्कदस। आस बआ लक्कदस टूड़ुस कि ई जे लूरकुड़िया काना ती होरमर लूर धरा लक्कनर अरा राजी पहटन अख़ा लक्कनर। एन्ने लेखा नलख मना लक्की रई। ठीक रई। अब बस कोहाँ लूरकुड़िया ती उड़ियारनर राजी गने। अक्कुन तो आर अख़चर केरर लूरकुड़िया नू लूर धरचर लोचर अख़चर एकासे एकासे मनी एन्देर नन्ना रई अन्ने लेखा ती दिम ईर अक्कुन एकसन एकसन कुद्दा लक्कनर। एकसन एकसन कुद्दा लक्कनर, आर कुद्दा लक्कनर राजी राजी। एन्ने लेखा मनी। ई लूरकुड़िया नू कालोर कानर ख़द्दर गुट्ठी, होले आर कुद्दका कुद्दनर अत्रा हित्रा, अरा मेला, जतरा, दरा पेठ, एन्ने लेखा कुद्दना गे नलख मनी काली। अरा जो कुल्ला मंजा होले सहर तरा हूँ काना मंजा केरा। अक्कुन एरा लूरकुड़िया नू बचू अब ढेर बग्गे ख़द्दर गुट्ठी रअनर जे लोहरदगा रअनर, गुमला ती रअनर, आर कुद्दा गे सहर तरा राजी तरा बरनर। अरा ने सहर नू रअनर, आर कुद्दा गे राँची अंड़सनर। तो ईद मना लक्की रई, तो होरमर गे राजी राजी कुद्दा गे ओन्टा लूर ख़क्खरा केरकी रई। ने अख़नर आरिन मतलब बढ़िया से काला ओंगोर कुद्दा ओंगोर, अन्ने लेखा रई दिम। अरा ने बग्गे ने लूर धरा लक्कनर, आर तो देश विदेश हूँ बचा टूड़ा का लक्कनर। ओन्टा मया रई आद हनी बचा टूड़ा के लिए विदेश केरकी रई। अन्ने लेखा होरमर नना लक्कनर। ठीक है। कोहाँ लूरकुड़िया ती उड़ियारनर राजी गनिया। ठीक है। मुन्दा ओखो नहला लगनर। मतलब बअदस ठीक रई, कुद्दा लक्कनर, नना लक्कनर, राजी राजी काला लक्कनर, ईद कोड़े कत्था रई। कि नमा कुँड़ुख़र ख़द्दर जे रअनर गुट्ठी, आर लूर धरआ लक्कनर, लूर धरआ कुद्दा लक्कनर, are समझदार मना लक्कनर, are mature मना लक्कनर। पहें ई बग्गे अख़ना अरा लूर धरना गही पत्त हूँ आर नन्नर एन्दरा, आर एन्दरा नना लक्कनर। इदिंग आस बअदस कि लूरन तो धरना ती एन्दरा हूँ मनी, लूर धरना ती मनी कि निंग्है लूर ती निंग्है एड़पा आबोर, निंग्है एड़पा गही अगल बगल ता आलर, अरा पद्दा ता आलर, अरा सर समाज ता आलर, एन्दरांग की लूर अख़ोर धरोर होले बओत के हाँ, निंग्है लूर अठरा, निंग्है लूर गही नलख मंजा। अरा लूर धरआ लक्कदय, लूर धरआ दरा एन्दरांग की कोहाँ नलख नना, होले एन्दरांग की रई। लूर धरआ दरा बस कुद्दका कुद्दा अरा एदा कि हाँ एन समझदार आल रअदन, एन निंग्है कोहाँ रअदन, एन्ने लेखा मला। आस बअदस टूड़ुस गही बअना कत्था रई कि नीम एकअम आलो नीम बचआ लक्कदय, टूड़ा लक्कदय, तो दौ ती बचआ। अरा बचआ दरा नीम कोहाँ नलख महबा लेखा नलखन नना, एन्ने लेखा बअदस, अरा नलख नना दरा एदा। पहें आस बअदस कि डॉक्टरी ननी, मेडिकल तैयारी नना लक्कदय, तो मेडिकल कंप्लीट नना, मेडिकल हूँ कंप्लीट नना लक्कदय, मंजा केरकी, तो अइय्यन हूँ दौ ती दौ डॉक्टर बना, इंजीनियर मनदय तो इंजीनियरिंग ती नना, आर्ट्स पढ़दय तो आर्ट्स, एकअम नीम सब्जेक्ट धरआ लक्कदय, आ सब्जेक्ट नू निमा गही पकड़ धरआ दरा अगुवारा। इदिंग ईस टूड़ुस बआ बेद्ददस। कि पहें एन्दरांग की बचआ टूड़ा बस डिग्री धर्रा केरा, अरा निंग्है नॉलेज, मने निंग्है क्लास की बराबरी बक मला अख़आ लक्कदय, तो आद मंजा केरा बचचका, मल बचचका कुँड़ुख़र होरमर गही बराबरी मंजा केरा। ठीक है? नामे टूड़ा गे तो पद्दा नू हूँ 5 क्लास, पंचे क्लास तक बचचका टूड़कर हूँ अख़नर कानर। पोथिन बचआ टूड़ा गे आर हूँ अख़नर कानर। पहें नीन डिग्री धरआ दरा हूँ बस पोथी बचआ टूड़ा गे भर अख़आ लक्कदय, तो बचचका गे कोनो फायदा मल्ला। एन्ने ईस टूड़ुस बआ बेद्ददस। अगर एन्ने लेखा मना काला कि नमा ख़द्दर जे रअनर कालोर, कुद्दोर, ओंगोर, बचोर, टूड़ोर, भर डिग्री होर, अरा आ क्लास गही बराबरी लूरन मला धरनर, तो एन्देर मनो, एन्ने लेखा मनो, होले कोई काम गही मल्ला, ना आर गे कोनो नौकरी ख़क्खरो, ना आर इदिन ती कोनो रोजगार नना ओंगनर, आर एन्दरांग की हूँ उज्जा पोल्लो। अन्ने लेखा ईस बअदस। आस गे लग्गा लग्गी रई, टूड़ुस गे लग्गा लग्गी कि कुँड़ुख़ ख़द्दर जे बचआ टूड़ा लक्कनर, आर कोड़े ती बचआ टूड़ा मला लगनर। आर बस डिग्री धरआ गे, डिग्री धरआ गे मंजा केरा पास मार्क्स, नोट्स पढ़आ बचआ टूड़ा लक्कनर, रटआ लक्कनर, अरा एकासे हूँ पास नना लक्कनर। एन्ने लेखा जो थ्री इडियट मूवी नू रहचा ना, काबिल बनो, कामयाबी झक मार के पीछे आएगी। अन्ने लेखा दिम ईस टूड़ुस बआ बेद्ददस। एन्दरांग की रई पास नना गे लिए अमा बचआ टूड़ा। बल्कि निमा गे दौ ती दौ लूरन धरआ गे बचआ टूड़ा। एन्ने लेखा बअदस। अगर एन्ने लेखा मला नने होले आस बअदस एन्ते नुम कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे। अगर एन्नेंग मनो कालो होरमर हने बस पास मार्क्स धरआ गे ननो, तो ढेर बग्गे कुँड़ुख़र मनो कालो, लिटरेसी रेट हाई मनो कालो, पहें कुँड़ुख़र गे एन्दरांग की मनो, एन्दरा मनो, कोनो ठिकाना मल्ला। नौकरी मला लग्गो, होले होरमर बेरोजगार मनो कालो, अब बचचका टूड़का आबोर, ख़ल्ल उखड़ी नू किर्रा पोल्लोर। तो एन्ने लेखा मनो होले कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे। इदिंग ईस कत्था ने ईस टूड़ुस बआ बेद्दका रअदस। कोनो दिक्कत रई, समझ नू बरचा, मला बरचा, एकासे लग्गिया, कमेंट ननके, अरा एन्दरांग की मेन्ना रई, होले कमेंट ननते रखके। आ गूटी नू दौ बात।